राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं हावण महीने री आपने बात हुणाऊं, और आप आ बात पूरी हुणजो, और हमें मैं आ बात हरू करूं। एक गांव रे मां कई है कि एक हाऊ बावां रेवती। हाऊ बावां रेवती जको बेटो तो डोकरी रो मजूरी माथे जावतो, मजूरी करतो, और हाऊ बावां घरे रेवती। तो एक दिन कई हुयो के वा हाऊ ने बहू बूझियो के हाऊ जी, के इता दिन हुया के मैं तो मारे पीर में ही होवण करती, होवण ना होमवार करती और महादेव जी री पूजा करती। और हमें होवण लागी तो के मैं होवण नो पूरे होवण में व्रत करूं। जणो हाऊ कयो के बेटा, मने तो कई तकलीफ कोनी, भले होवण कर, होमवार कर, भूखी रे, एकावणा कर, मने मारे काम मतलब है, मारे काम रे में कोई कमी नी आवणी चाहिए। जणो बहू हाथ जोड़न बोली, हाऊ जी, के आपरे काम रे में कोई कमी नी आवे। खेतीबाड़ी रो ही काम करूं, घर रो ही काम करूं, मैं हैंग काम करूं, आपरे कोई कमी नी आवण दूं। तो हाऊ कयो, आप भले ही करो, मैं तो कोई मना नी करूं, आप भले ही करो के मारे काम में कमी नी आणी चाहिए। वा सा हवारो बहू तो आपरे बेगी उठी, बेगी उठी जको करिया हिनोन हम्पाड़ा। हिनोन हम्पाड़ा करन पहली आपरे गा दुई, भैं दूती जको भैं ने तो पसे के दूं, पहली गा ने दू लूं। गा ने दू और बील पत्तर ले ने महादेव जी रे मिंदर गी। मिंदर जा महादेव जी री पूजा कर और पासी घरे आई। घरे आ और पासी आपरे वे गायों भायों कोई बाकी री दूवणी जको हैंग दू दुवान बोटा साटा हैंग गायों रो काम करियो, भायों रो काम करियो। और पछे हैंग घर रो काम निवेड़ियो। काम निवेड़ और पछे भाई के हमें अठे तो मोड़ो हो जाई ने हाऊ जी तो बात रे हुंकारा देवे कोनी, तो अपर बात खेत में ही केवूं और भरत ही खेत में ही देपारों रा खोलूं, कहूं दिन में एक टाइम रोटी जीमती। तो वा सा बा आपरे रोटी ने बीजी ने आपरे एक पाणी रो लोटो है जको ले लियो हाथे, आका ले लिया, कहूं बात कही जण भाई आका सहीजी, लोटो सहीजी, तो वे हैंग आपरे हाथे ले लिया। ले ने आपरे खेत रवाने होगी। खेत में जावतां ही आपरे ओडी हेटी मेल ने हैंगो पहली आपरे खेड़ी री हेटे बे परी ने जळ रो लोटो भरियो, आका लिया। अर महादेव जी ने हाथ जोड़िया के महादेव जी बापसी, हमें मैं आपरी बात कहूं। अन लोटा ने कयो भाई के लोटा थू मारे हुंकारो दीजे, दूजा कोई मारे हुंकारो देवण आळा है कोनी। अन लोटो हुंकारो दे। बा वा आपरे बात कह दी है, बात कह न झट देणा आका सीळियों ने दे दिया। और पाणी हो जको आपरे वो जळ रो लोटो खेड़ी में हींच दियो। ने पछे आपरे ढूकी जको जान खेत में काम करियो। खेत में काम कर अने पछे दोपहर होगी जण वा आपरे भरत खोलियो उठे खेत में ही। भरत खोल अन पाछी काम माथे ढूकी जो काम कर करान हमें भाई दिन थोड़ो ही रियो है, जणो वा आपरे गायों बायों रे सारे रा भारा करिया। सारा रा भारा कर अर पाछी घरे आई। घरे आन सारा रा भारा नोक दिया न पाछो घर रो काम करियो। रोजीना वा आपरे इयो करे नित रोज उठ उठन। इयो करतो करतो हमें कई के हवण नो महीनो तो उतरने आयो। ने हाऊ के भाई हमें कई करो के इने कई केवूं न कई नी केवूं, आ तो कोई केवण नो मौको ही नी देवे। आ तो काम ही टेमो टेम कर ले, खेत रो ही कर ले, और गायों भायों रे सारे में ही कमी नी आवण दे, ने हमें इने कई केवो न कई ओळबो देवो। कटे गलती दिखे ही कोनी। जणो वा हाऊ उण दिन कऊ करियो कि वो भारो लावती जको बंदणियो लुका दियो। कि आज बंदणियो लुका दो, पछे आ सारे रो भारो किकर लाई। वा सा हाऊ बंदणियो लुका दियो, वा हैंग काम निवेड़न पाछी आपरे बीरी तो वो बंदणियो जोवे, बंदणियो लादे ही नी। हमें लादे कटू, हाऊ तो लुका दियो एड़ो जको नी लादे। जणो कयो वा के महादेव जी ने हाथ जोड़ वा तो आपरे खेत रवाने होगी के हमें मोड़ो हेवे के उठे ज कोई बंदणियो घा रो बणाओ। वा यो करन वा आपरे खेत गी, खेत जा परी, जावतां ही हदे केवे ज्यों आपरे बात कह दी। बात कहन ढूकी जको हेंग आपरे खेतर में काम करियो। काम करियो, काम करन देपार होई आपरे बरत खोलियो। बरत खोलन पाछी काम माथे लागी। हमें भाई दिन थोड़ो ही रियो जण पाछो आपरे गायों भायों रे सारा रो भारो करियो। भारो कर अर बा कोई घा रा होंदा जोड़ा करन घा रो बंधणियो बणायो। तो घा रो बंधणियो बणायो तो वो भारो बंधे ने वो घा रो बंधणियो तो टूट जावे। बंधे भारो ने घा रो बंधणियो टूट जावे। हमें कांई करे, इयों करती करती बात तो कांई होगी कि हमें दिन ही बदलने आयो है न हमें मैं कांई करूं न सारो नी लेगू तो म्हारा हाऊजी कही कि गायों भायों भूखी रहगी न कही कि ज्यूं गायों भायों भूखी रह जाई। इयों करन वा उठे रोवण ढूकी, हमें भूं भूं रोवे, उठे कुण हुणे? जणो महादेव जी कह्यो रे, आ म्हारे सची भगत है। अर महादेव जी रो जीव रियो कोनी, महादेव जी देखता देखता कांई करियो के पार्वती हमें के मने एक भगत रे खने जाणो पड़ी। के भगत म्हारी पक्की है, अर मैं रोती कीकर देखूं, के मदद आज भगत री करनी ज पड़ी। जणो महादेव जी ब्राह्मण रो रूप कर भगमा कपड़ा पैर अन उठे महादेव जी आया। आन कह्यो, बाई रोवे क्यों है? बाई रे माथे ऊपर हाथ फेरियो के बाई क्यों रोवे, बोली रे जा। जणो एकदम बा पगों पड़न आशीर्वाद लियो के ए बाबजी महाराज, के मैं 1 घंटो ही ये रोऊं ने ओ भारो बंधूं जको म्हारो भारो नी बंधे। हमें मूं ओ सारो कीकर लेन जाऊं घेरे गायों भायों रे, अन म्हारी गायों भायों भूखी रह जाई। जणो कह्यो बाई रो मती, के ले के थने एक तो ओ होना रो सरू देऊं, ओई थारे ले ले, अर थारो थू आंख्यों मीस न पाछी खोल, जको थारो भारो बंधी जाई। वा आपरे सरू दियो जको ले लियो बांध ने, ने महाराज रो खनो आशीर्वाद लियो, अर ने आंख्यों मीस न पाछी खोली के उने तो भारो महादेव जी बंधा दियो। महादेव जी कहूँ करियो, हाप छोड़ियो जको हाप भारो बंधीज गो। हमें उने तो हाप दीहे नी, उने तो रस्सी दीहे के म्हारे भाई रस्सी हूँ भारो बंधियोड़ो है। वा आपरे भारो ऊंसान लेन घरे आई। गांव में बड़ी तो हेंग मिनख देखे के आज फलाणा फलाणा रे बींदणी देखो घा रे भेळो हाप लेन आई है। हाप हूँ भारो बंधियोड़ो है, ने हाप माथे यूं सतर करियो बैठो है। ने गोगो जी हाप लेन आई है। मिनख तो कोई कह्यो कोनी, हेंग देखता रिया। ने वा घरे गी, घरे जान आपरे भारो नोख परो न मो गी आपरी झूंपड़ी में। झूंपड़ी में जान आपरे वो होना रो सरू मेल्यो न महादेव जी ने हाथ जोड़िया। ने थोड़ी जेज ही ने हाऊजी आया। हाऊजी आन कह्यो, बेटा आज घा रो भारो कठे नोकियो? तो के हाऊजी घा रो भारो तो मैं हदे ही नोकूं जठे ही नोकियो। तो के लेन आई? के हाँ लेन आई। हाऊजणियो बंधणियो तो मैं लुका दियो न आज भारो कीकर लाई? वा सा वा हाऊ जान देखियो के भारो बंधियोड़ो पड़ियो न भारा रो वो गोगो जी हाप हूँ महादेव जी भारो बांधियो जको वो तो होना रो होंकड़ो बणगो। हाऊ है जको वो होना रो होंकड़ो खोलन लेन आई, लान बहू ने बूझियो के बहू आज तू किनी चोरी करी, के कोई ओळबो देई तो कीकर करां, के आपे तो गरीब आदमी हों न कठूं लेन आई होना रो होंकड़ो, किनी चोरी करी? जण वा हाथ जोड़न बोली के हाऊजी मैं तो किनी नी चोरी करी। के नी नी, के हाच बोल, म्हारे तो बेटो ही घरे नी न मूं ओळबो कीकर झेल लूं? जणो वा हाथ जोड़न कह्यो, हाऊजी मूं थाने पूरी बात बताऊं के हवार मूं अठूं घरों रवाने ही जण मने बंधणियो लाधो कोनी। जण मूं गी परी मैं के दावे ज्यों घा रो बंधणियो बणान लेन आऊं, मोड़ो व्हे। मैं उठे जान महादेव जी री बात कही, बात कहन मैं खेत में काम करियो, काम करन बस बरत खोलियो, बरत खोलन दिन बदन आयो, घा रो भारो करियो, अन बंधन ढूकी तो वो बंधे ही नी, घा रो बंधणो टूट गो। जणो पछे मूं रोवण ढूकी, रोवण ढूकी जणो एक महाराज आया। महाराज कह्यो, बाई थू रोवे क्यों? तो के बाजी आ बात है, म्हारो भारो नी बंधे। जणो महाराज मने एक होने रो सरू दियो, ओपड़ियो, अर ने कह्यो, थू आंख्यों मीच न पाछी खोल, थारो भारो बंध जाई। मूं आंख्यों मीच न पाछी खोली के म्हारो तो भारो बंधीज गो, मूं ऊंसान आगी। तो के थू तो भारो ऊंसान आगी न गांव में मिनख हेंग बातों करे के थारे बहू आज गोगो जी हाप लेन आई है घर में। जको थू हाप लेन आई के मैं हाऊजी बात ही जको आपने बता दी। जणो हाऊ री ओंक्यों खुली के अरे इने तो महादेव जी तूठा। जणो कयो बेटा थने महादेव जी तूठा है के। थारे ओ भारो ही महादेव जी बंधायो, होने रो सरू ही दियो, वे महादेव जी से हिता। जको बेटा के आ, हमें ले के थारा मैं पग पकड़ूं। जणो कयो के नहीं, नहीं, के मारा पग नी पकड़ना के। के नी, मैं थने मना करियो तो करतो ने। के आज हूँ के मुई होवण होमवारी करूँ न होवण पूरे रो व्रत करूँ। तो के हमें तो थोड़ाक दिन रिया है, के थोड़ाक दिन है तो की कोनी, 4 दिन है तो के मूं आज ही हरू कर देऊं हवारो। हवारो हाऊजी कयो के थू तो बेटा घरे ही रे न आज खेत मूं जाऊं। बा करती ज्यों ज्यों आपरे पाणी रो लोटो लेगा न आखा लेगा न जान खेत में खेड़ी हेट बेन बा कही ज्यों ज्यों बात कही है, एकावणो करियो है, अन बरत खोलियो, आथण पर पाछो भारो करियो, और हमें भारो यूं न दई दई घारो बंधणो बणायो, अन बणाऊं ढूका बंधणियो बांधे तो टूट जावे, पछे या जको उठे रोवण ढूका मासा। मासा रोवण ढूका जण महादेव जी बामण बणन आया के बाई क्यों रोवे अठे थू एकली खेतर मोय? तो के बापजी मूं भारो बांधूं न खुल जावे, भारो बांधूं न खुल जावे, मूं कीकर करूं? तो के ओंक्यों मीचन पाछी खोल दे, थारो भारो बंधी जाई। वा ओंक्यों मीचन पाछी खोली के उनो तो भारो बंधियोड़ो गोगोजी हाप, उने गोगोजी हाप नी आवे, क्योंकि वा तो धन रे भूखी बरत करियो। जण भारो लायो न कोई बात हमें नाटा उठूं हाऊजी तो नावता नावता गांव में बढ़िया ओनो ले तो गागरो पड़े न गागरो ले तो ओनो पड़े। मिनख है देखता ही रहगा। घर जान हाऊ है जको बहू रे पगों पड़ी, पगों पड़ी जण एकदम बहू है जको हाथ जोड़िया न हाथ पकड़े के ओहो के हाऊजी मारे पगों क्यों पड़ो? के मामे तो एड़ी बीती। जण कयो के मारे पगों मती पड़ो न महादेव जी रे पगों पड़ो। जण महादेव जी रे पगों पड़न माफी मांगी, और महादेव जी उने माफ करियो। भाई के महादेव जी तो भोळा शिव जी है, भोळा शिव जी रे पगों पड़े जणो भोळा शिव जी माफ कर दे। तो सा हाऊ ने रूठी जेड़ी तो किने मती रूठजो, ने बहू ने तूठी जेड़ी सकड़ ने तूठजो। आ मारी बात हमें पूरी हुई महादेव जी री। और आप कोई मारी आ बात हुणो पहली बार, वीडियो देखो तो मारे चैनल में जुड़जो, घंटियाळो बटन दबाईजो और धन्यवाद।